एगो मेहर के पति परदेश में बाड़ी। कौन जगह में? जम्मू कश्मीर में। जम्मू कश्मीर में बड़ी ठंडी गिरता है बाबू। तो फगुआ भी नजदीकी आइल बा, हल्का हल्का गर्मी हल्का हल्का जाड़ा के मौसम में कुछ अलग बा भैया। और अपना मेहर लगे जब पति के फोन आइल बा तब पति उनके फोन पे ही गाना के भाव में एगो मुक्तक पढ़ा तड़े कैसे का कि पतझड़ के बाद बहार अइबे करी आज रोले बाबू फिर हंसइबे करी कि दूर तुहरा नजरिया से जात पानी हम बाकी हम रोई मन कसम सइबे करी। लेकिन रंजीत भैया विजय भैया तैयार बने ना, बंटी भैया रमजस भैया पहिया
गजब तोहर रूप हो भइल नाही ताला दिल में भी मन काजे हम हो पहिया में अपना हो चला पाना नयन के तीर सुनाई बारिश की बाई कहत जवनिया दूसरे फगुना बाकी दिनवा राम मारू से आवला दवाला तनी रंगवा याद रही बारहु नयनवा राम खन बजे लग चूड़िया खन खन खाना की कंगना हो बुझ खन खन खाना की कंगना पानी जइबू हमारा के गोरी हो आपन तो सजन भागी जइबू हमारा के गोरी हो आपन तो सजन भागी जइबू हमारा के गोरी हो आपन तो सजन भागी जइबू हमारा के गोरी हो आपन होली है होली है होली है पूरा न मानो क्या बात है।